जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो, कुशल मंगल हो। हम मन जो है बढ़िया हन। त तिहार ह सिरा गे। तिहार सिराए के बाद उंघासी उंघासी थकान, एकदम थकासी लागथे। अब सब ला लगथे कि नहीं लगे, ओला नहीं पता, लेकिन मोला तो बहुत एकदम तिहार के दूसरा दिन जैसे होथे। कोई भी तिहार रहे, राखी तिहार होइसे, त दूसरा दिन एकदम थकासी थकासी, नींद नींद, कुछ करे के मन नहीं करे, इसी टाइप से मोला, मतलब कोई भी तिहार रहे, अभीच के बात नहीं है, पहले भी ऐसे लगे सुस्त सुस्त टाइप से थोड़ा ऐसे मोला लगथे भाई। अब बाकी मन के नहीं पता, ऐसे लगत रहिसे। त सोए रहे हो कई नींद, मतलब सोए रहे हो नींद पड़िस, लेकिन ठीक ठाक। त आज के व्लॉग में जो है बने रहू वीडियो में, है ना, अंत तक। का का होथे, का चलथे काम बुता, आप मन ला मैं जो है दिखाहूँ, है ना। डेली व्लॉग्स है ना, सीजी डेली व्लॉग्स हरे, त डेली रोजमर्रा के ही काम बुता है, देखिए, है ना। त आओ, आज के व्लॉग जो है शुरुआत करथन। अब का का होही, का का करहूँ मैं हा, एला जो है आप मन ला दिखाहूँ। त बने रहू मोर संग वीडियो में। चलो वीडियो के शुरुआत करथन। त एदे संगवारी हो, सुबह के सबो चोरो बोरो पड़े रथे, एदे इसने त पड़े रहिसे, एदे बिस्तर विस्तर म सबो ह मुड़ानी से, अउ साड़ी वाड़ी मन मोर निकाल के ला रहे ते ह, त ओला मैं ह घिरियावत हवं साड़ी ला, अउ सबो बिस्तर ला घलोक अच्छा से ठीक से करत हवं, अउ सबो काम हो गए मोर, इही काम बचे रहिसे। फिर से बोल, का बोलेस बाबू? लड्डू। एती देख, एती। का चाहिए तोला? लड्डू। लड्डू? लड्डू का। लड्डू कहाथे का? कौन दिही? लड्डू। चाची है कि भाभी? भाभी। कौन भाभी? कौन भाभी? बड़े भाभी? आना। आना। चल बस हो गए, चल अब। तो बाबू, हाँ? कौन दिसे बाबू? देखा, देखा, कैसने लड्डू खात हस? ए हरे बालूशाही, फ्रिज में रख दे रहे हन, तभी खात हन एला आधा आधा। ए दही खाऊं के रखे हूँ, लेकिन देखत हूँ, एक आध दो चम्मच खाऊं, तब बाद में खाऊं। बाबू, नहीं है, नहीं है। कौन हरे आप? कौन हरे? दबावन लू। बाबू। नहीं है, दिस, वाह, कैसे भेजिस? फूड। नो, thank you. ओए, दे, दे, दे। कहाँ जाबे ते, हाँ? हाँ, हाँ, हाँ। बड़े। वहाँ दे। देखा, यम्मी, यम्मी भेल। घर में नहीं बनाहन, लेके लाहन, मंगाए वाला है। त भेल खा लेथन। अरे बाप रे। मुला सुतावत या। एदे संगवारी हो, एकरा कूलर ला फिर से लगाथे पापा ह। ओ दिन निकाले रहेन, सावन लग गइस कहिके निकाले हन, पानी गिरिस त। तब कहाँ के सावन, फेर बादर बादर हो गए घाम, तो फेर गर्मी जो है बढ़ गए। एक गे हे अभी दोना पत्तल लाए बर। ओ देखा, ओकरा दोना पत्तल सब देवत हे चौकीदार के बदला। ये देखा, आगे दोना पत्तल। देखा ना वो, एकना। एला। हाय ले। एकर मन ला नहीं गिरा दे, देख रे ला। ए देखा, दही वाला घलो का हे। ए दीदी दही लेके आत हे। दे मांग, हाँ? दोना पतरी ले बर आहे। अरे जाबे। तोर मा ते पूरा हो गए, मोर मा लकड़ी नहीं। एक झन देवैया हो गए हे। ये दे लेडीज महा पैसा में ना वो, पैसा में भी अउ दाल चावल में घलो। ए दे चावल, आलू प्याज, सॉरी, आलू मिर्ची, दे लाई अउ सब सामान। सामान का का लगथे हमर सब? चावल, भाजी। भाजी चावल अवेला। चाची हा बेचत हे, देखा एदे मोर चाची। ये चाची। छठ के तैयारी में एदे चाची हा लाई बेचते हुए। ए दिखत हे, दिखात हूँ। के रुपया लगा डब्बा देला बता दे। 10 रुपया। 10 रुपया, ठीक तो है। संगवारी हो, आज के वीडियो शाम तक है ना, अउ देखे हो आप मन दोना पत्तल लेके आन, ओकर बाद खाना वगैरह बना के मैं ह अभी खाली होए हूँ। खाली से मैं ह थोड़ा देर पहली हो गए हूँ, बट वीडियो अभी मैं ह बनात हूँ। त खाना पीना भी सबो बन गए हे, अउ खाना पीना बनाए के बाद मैं आप मन से ही बात करे बर आहूँ। त सबले पहली मोर एक झन सब्सक्राइबर भाई हे खुमान धीवर, जेकर बर्थडे हे 28 तारीख के। त अउ 28 तारीख के कमरछठ भी हे। त ओ भाई ला, खुमान भाई ला बर्थडे, हैप्पी बर्थडे, ओला जन्मदिन के जो है गाड़ा गाड़ा शुभकामना है, ओला गाड़ा गाड़ा बधाई है। अउ अपन जीवन में वह खूब तरक्की करे, स्वस्थ अउ मस्त रहे हमेशा। बस इतना ही जो है दुआ करथौं ओकर लिए मैं ह। अउ हाँ, एक झन अउ भाई है, विशाल पांडे। हाँ, विशाल पांडे। त भाई, विशाल पांडे, आप मन बहुत, मतलब, दो तीन बार कमेंट करे हो कोई वीडियो में कि मोर नाम ले दव ऐसा के। त भाई, तहूँ ला जो है धन्यवाद, तेहा जो बताए हस ओकर लिए। मैं पब्लिकली नहीं करत हूँ ओला, लेकिन तेहा मोर कमेंट में बताए हस कि ऐसे ऐसे करे हो दीदी सर के, तो ओकर लिए जो है धन्यवाद। और आगे भी जो है अपन ओ फ्रेंड मन ला बोल, अपन ओ जो है फ्रेंड मन ला बोलबे कि आगे वीडियो ला जो है शेयर करही, वहू मन हा अपन संगी संगवारी, अपन घर परिवार मन के, जैसे ते करे हस। अउ अब आप सबो झन ला कहत हूँ मैं हा कि मोर वीडियो अगर अच्छा लगथे संगवारी हो तो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो अच्छा से, अउ शेयर घलोक जो है कर दे करो अपन घर परिवार वाले मन कर, अपन संगी संगवारी जेकर मन कर भी आप मन ला कंफर्टेबल लगथे ओकर पास शेयर जो है कर दे करो। हाथ हाथ पिरा के धरे धरे। हाँ, त बस अतके हे आज के मोर ये वीडियो हा, अतके कहना रहिसे। अउ कमरछठ भी है, कमरछठ के दिन जाही ये वीडियो हा। त कमरछठ के तैयारी कैसे चलत हे, एक दिन पहले देखे हव। अब कल भी बहुत सारा जो है बेचाए उचाए बर आथे, है ना, मतलब जो भी सामान लगथे वो सब चीज़, जो भी पूजा पाठ में लगथे वो सब चीज़, है ना। त मोला मोर पिछले साल के कमरछठ के वीडियो ला जरूर देखू, लिंक नीचे डिस्क्रिप्शन में दे दूहूँ, अउ ऊपर नोटिफिकेशन में घलोक दे दूहूँ, आई ऊपर जो है नोटिफिकेशन में आप मन ला वो वीडियो जो है देखे बर मिल जाही। पिछले साल के कमरछठ के वीडियो है, देखे बर मिल जाही। उहाँ मोर, मतलब मोर मइके के कमरछठ पूजा जो है देखे ला मिली, है ना। अब ये साल इहाँ के देखे ला मिलही। त वीडियो में मोर संग बने रहू, मोर चैनल में नवा हू त चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, अउ बेल आइकन ला घलोक जो है दबा दूहू, तभे तो नोटिफिकेशन मिलही कमरछठ वाला, है ना। त कर दूहू लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब सबो। अउ त बस संगवारी हो, अतके हे, ज़्यादा का बोलो, समझ नहीं आथे, अउ करत हो, है ना। त बस खत्म करथन व्लॉग ला ही करा। अउ अवइया वीडियो तक, कमरछठ के वीडियो तक, यानी कि कमरछठ के वीडियो देखे बर जो है तैयार हो जाओ। अउ फिर अउ बोले हम, कमरछठ के वीडियो देखे बर तैयार हो जाओ। अउ बस बात खत्म वही करा। बने रहू चैनल में मोर संग, वीडियो चैनल में अउ वीडियो में, चैनल में बने रहू, है ना। अउ बस अतके हे। धन्यवाद आप जम्मो झन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमला दो बिदा संगी हो, अब हम जाथन खाना पीना खाबो। बाय।